ॐ नमो भगवते वासुदेवाय। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। यस्य दुरितवक्त्राद्या पारिषद्या परषदं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये। व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे सुगतादं तपोनिधिं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते। नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरश्चान्दनवं पुनरेवाभ्यभाषत। श्रीयुधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं सुवन्दकं कमर्चन्द प्राप्नयुर्मानवा शुभं को धर्म सर्वधर्माणां भवदः परमो मदः किं च वन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमं सुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोदितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यञ्च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन् नित्यं सर्वदुःखादिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिगतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं स्तवैरर्चे नरः सदा परमं यो महत्तेज परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणम् पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवदानां च भूतानां यो व्ययपिदा यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव विवक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपदे विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहम् यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोनुष्टुप् तदा देवो भगवान् देवगीसुतः अमृतांशुद्भवो बीजं शक्तिर्देवकीनन्दनः त्रिसामाहृदयं तस्य शान्त्यर्थे विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्रीविष्णुर्दिव्यसहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशुद्भवो भानुरिति बीजं देवकीनन्दनसृष्टेति शक्तिः उद्भवक्षोभणो देव इति परमो मन्त्रः शङ्खबृन्नन्दगी चक्रीति कीलकं शाङ्गधन्वगदाधर इत्यस्त्रं रदाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्रं त्रिसामासामगसामेदि कवचम् आनन्दं परब्रह्मेदि योनिः मृदुसुदर्शनकाल इति दिग्बन्धः श्रीविश्वरूप इति ध्यानं श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यानम् क्षीरोदन्वत्प्रदेशेषु जिमणिविलसत्सैकते मौक्तिकानां मालाक्लुप्तास्तनस्तस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरचितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीन पुनीयादरिनलिनगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादौ यस्य नाभिर्वियदसुलनीलचन्द्रसूर्यौ च नेत्रे कर्णाभाषा शिरौ दौर्मुखमपि दहनौ यस्य वास्तेयमब्धिः अन्धस्तं यस्य विश्वं सुरनरगरगोभोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनबभुषं विष्णुमीशं नमामि। ॐ नमो भगवते वासुदेवाय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेदं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं नमः समस्तभूतानामादिभूताय भूपृदे अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सकारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमद्भुतश्याममायताक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ विश्वस्मै नमः। ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहः वपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशर्वशिवस्तानुर्भूतान्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वरः अनादिनिधनो दादा विदादा दुरुत्तमः
अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टास्तविष्टस्तविरो द्रवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोकिताक्षप्रदर्दनः प्रभुदस्त्रिगुत्ताम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञकृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्मा विश्वरेदा प्रजाभवः अहः संवत्सरो व्याल प्रत्ययः सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषागपिरमेयात्मा सर्वयोग विनिसृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संविदः समः अमोकपुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिषुजिश्रवाः अमृतशाश्वतस्ताणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भानु विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदं व्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षसुराध्यक्षो धर्माध्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दंश्चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदाधिजः अनघो विजयो जेदा विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशुरमोघशुचिरूर्जितः अदीन्द्रसङ्ग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अदीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश वपु श्रीमान् मे आत्मा महाधृदत् महेश्वासो महेभर्ता श्रीनिवासः सदाङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंस सुवर्णो भुजगौतमः हिरण्यनाभसुतभा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यो सर्वदृक्सिंह सन्दादा सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शन शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरु तमोदाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाजस्परददारधीः अग्रणीर्ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृतात्मा संवृतः सम्प्रमर्दनः अहः संवर्तगो वह्निरनिरोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जघ्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृत्युजिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषाकी वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्त श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपा शिपिविष्टप्रकाशनः ओजस्तेजो दुदितर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भवो भानु शशबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगदस्सेदो सत्यधर्म पराक्रमः भूतभव्य भवन्नाद पवन पावनो नलः कामः कामकृत्कान्त कामः कामप्रद प्रभुः युगाधिकृत्युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदरन्दजित् इष्टो विशिष्टशिष्टेष्टा शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रदिद प्राणदो वासवानुजः अभानिन्द्रदिष्टान अप्रमित्तप्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूर शौर्यजनेश्वरः अनुकूल सदावर्त पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्ष पद्मगर्भशरीरभृत् महर्दिरुद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अधुलशर्भो भीमसमयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरोरोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सखः महीधरो महाभागो वेगवानमिदाशनः उद्भवक्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गगनो गुकः व्यवसायो व्यवस्थान संस्थानस्थानदो ध्रुवः परर्ति परमस्पष्ट तुष्ट पुष्ट सुभेक्षणः रामो विरामो विरदो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठपुरुष प्राण प्राणद प्रणव पृथुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोक्षजः ऋतुसुदर्शन काल परमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावनस्तानु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्तविष्टो भूर्धर्मयूपो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्रक्षमक्षामसमेहनः यज्ञ इज्यो महेजज्ज क्रतुः सदाङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुहृदः सुमुखः सूक्ष्म सुखोगः सुखदः सुकृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वावन स्वविशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सरो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मकुद्धर्मकुद्धर्मे सदसक्षरमक्षरम् अभिज्ञादा सहस्रांशुर्विदादा कृतलक्षणः गभस्तिनेमि सत्त्वस्था सिंहो बोधमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः
शरीरभूत भृद्भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणक सोमपोमृत बस्सोम पुरुजित् पुरुसत्तमक विनयोजय सत्यसन्धो दाशाख सत्वदाम्पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मिदविक्रमः अम्बो निन्दरनुन्दात्मा महोन्दिशयोन्दकः अजो महार्घ स्वाभाव्यो जिदा मित्रप्रमोदनक आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मात्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपदिः त्रिभद्रदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गगनो गुप्तचक्रगदाधरः वेदास्वाको जितकृष्ण दृढसङ्कर्षणच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दी वनमालीहलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा कण्डपरशु दारुणो द्रविणपदः दिवस्फुट सर्वदृग्व्यासो वाजस्परिदयो निजः त्रिसामा सामगः साम निर्वाणं भेषगं पिशगं सन्न्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभाङ्गशान्तिदस्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृतात्मा संशेताक्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासा श्रीपति श्रीमदाम्बरः श्रीधश्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेया श्रीमालोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्गशदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिच्छिन्न संशयः उदीर्न सर्वदक्षक्षूरनीश शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोगशोगनाशनः अर्चिष्मानर्चित कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथ प्रत्युज्ञौमिदविक्रमः कालनेमिनिका वीर शौरी शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिका हरिः कामदेव कामबाल कामी कान्तकृतागमः अनिर्देश वपु विष्णु वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्म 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 विवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजो महोरगः महाक्रतुर्महायज्ञो महायज्ञो महाकविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोदारणप्रियः पूर्णपूरयिदा पुण्य पुण्यकीर्तिनराम मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदु श्रेष्ठ सन्निवासस्यामुनः भूदावासो वासुदेव सर्वासुनिलयो नलः दर्पः दर्पदो दृग्धो दुर्धरो दपराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तशतमूर्तिशदाननः एको नैकः सभा किं यत्तत्पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गचङ्गदाङ्गदी वीरगा विषमशून्यो कृदाचीरचरञ्जलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामीत्रोकदृक् सुमेधा मेधजो धन्या सत्यमेधाधराधरः तेजो वृषो दुदिधरः सर्वशस्त्रं प्रदाम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यङ्गो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिर्चतुर्बाहु चतुर्व्यूह चतुर्गदिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेद विदेतपाद समावर्तो निवृतात्मा दुर्जयो दुर्दिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिका शुभांगो लोकसारंग सुदन्दुस्तन्दुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचनः अर्को वाज सरशृंगी जयन्द सर्वविजयी सुवर्णबिंदु रक्षोभ्य सर्वभागीश्वरेश्वरः महाक्रदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुद कुंदर कुंद पर्जन्य पावनो निलः अमृताशो मृतबभु सर्व सर्वतोमुखः सुलभ सुहृद सिद्ध शत्रुजिच्चत्रुतापनः नैग्रोदौदुम्बरश्वत्तचाणो नान्द्रनिषूदनः सहस्राक्षी सप्तजिह्व सप्तैदा सप्तवाहनः अमूर्तिरनको चिन्त्यो भयकृद्भयनाशनः अनुर्बृहत्कुचस्थूलो गुणभिन्निर्गुणो महान् अधृदस्वधृदस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृत्कदिदो योगी योगीश सर्वकामदः आश्रमश्रमणक्षाम सुवर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दैमिदादमः अपराजित सर्वसगो नियन्दा नियमो यमः सत्त्ववान् सात्विक सत्य सत्य धर्मपरायणः अभिप्राय प्रियार्कोर्क प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सद्गतिर्ज्योति सुरजित्विदभिबुभुः रविर्विरोचन सूर्य सविदार विरोचनः आनन्दो हुत बुद्भोक्ता सुगदो नैकजो कृजः अनिर्विण्ण सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात् सनातनदम कबिल कबिरप्ययः स्वस्ति दस्वस्ति कृत्स्वस्ति स्वस्ति भुत्स्वस्ति दक्षिणः अरौद्रौ कुण्डली चक्री विक्रमोर्जितशासनः शब्दादिगा शब्दसखः शिशिर शर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणक्षमिणाम्बरः विद्वत्तम वीदभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरकारक्षणः सन्दो जीवन पर्यवस्थितः आनन्दरूपो नन्दश्रीजितबन्योर्भयापकः चतुरस्रो गभीरात्मा वीदिशो व्यादिशो दिशः अनादिर्बुर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुजराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दादा पुष्पहास प्रजागरः ऊर्ध्वगः सप्तताचार प्राणद प्रणवप्पणः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवनः
तत्त्वं तत्त्वविदेगात्मा जन्म मृत्युजराधिकः भूर्भुवस्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपरित्यज्ञो यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत्यज्ञकृत्यग्नि यज्ञभृत्यज्ञसाधनः यज्ञान्तकृत्यज्ञगुह्य अन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैकानसामगायनः देवगीनन्दन सृष्ट क्षितीश पावनाशनः शङ्खबृन्नन्दगी चक्री शाङ्गधन्वा गदाधरः रदाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रकरणायुधः सर्वप्रकरणायुध ॐ नम इति वनमाली गदी शंगी शंगी चक्री चनंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेव अभिरिक्षिदु वनमाली गदी शंगी शंगी चक्री चनंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेव अभिरिक्षिदु वनमाली गदी शंगी शंगी चक्री चनंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेव अभिरिक्षिदु वासुदेव अभिरिक्षिदु ओम नम इति इदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यनामशेषेण प्रकीर्तितं य इदं शृणुयात् नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सोमघं मूत्रे च मानवः वेदान्तगो ब्राह्मणः स्वक्षत्रियो विजयी भवेत् वैश्योधनसंवृत्य स्याक्षूत्रसुखमवाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्मम् अर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजार्थी चाप्नुयात् प्रजाः भक्तिमान्य सदोताय शुचिकृत्कतमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यश प्राप्नोति विपुलं यादि प्राधान्यमेव च अजलां श्रेय प्राप्नोति श्रेय प्राप्नोत्यनुत्तमं न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवद्यरोगो दुधिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्थो मुच्यते रोगात् बन्धो मुच्येत बन्धनात् भयान् मुच्येत भीतस्तु मुच्येदावन आवदः दुर्गानत्तिदरत्याशु पुरुषः पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा यादि ब्रह्मसनातनं न वासुदेव भक्तानाम शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युंजरा व्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवमदीया न श्रद्धा भक्तिसमन्वितः युज्येतात्मसुखक्षान्ति श्रीदर्देस्मतिकीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौसचन्द्रार्कनक्षत्रं कं दिशो दुर्महोदधिः वासुदेवस्य वीर्येण विदृतानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं सयक्षौरगराक्षसं जगद्वशे वर्तते तं कृष्णस्य सचराचरम् इंद्रियाणि मनोबुद्धि सत्वं तेजोबलं धृतिः वासुदेवात्मनज्ञाहु क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमनामाचारप्रथमं परिकल्पते आचारप्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयप्पितरो देवा महाभूतानि दादवः जङ्गमाजङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तदा साङ्ख्यं विद्याशिल्पादिकर्मज वेदाशास्त्राणि विज्ञानमेधस्तर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथक्भूतान्यनेकशः त्रिलोक्यान् व्यापभूतात्मा भुक्ते विश्वभुगव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णो व्यासेन कीर्तितं फडेते इच्छत्पुरुष श्रेय प्राप्नुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगदप्रभुमव्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं न देयान्ति पराभवं न देयान्ति पराभव ॐ नम इति श्री अर्जुनोवाच पद्मपत्र विशालाक्ष पद्मनाभसुरोत्तमा भक्तानामनुरुक्तानां त्रादा भवजनार्दन श्री भगवानुवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन स्तुत एव न संशयः स्तुत एव न संशय ॐ नम इति श्रीव्यासोवाच वासनाद्वासुदेवस्य वासिदं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते श्रीवासुदेव नमोऽस्तुते ॐ नम इति श्रीपार्वतीवाच केनोपायेन लघुना विष्णु नाम सहस्रकं पठ्यतेर्पण्डितै नित्यं स्तोतुमिच्छाम्यहं प्रभो श्री ईश्वरोवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानन ॐ नम इति श्रीब्रह्मोवाच नमोस्तनन्दाय सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः सहस्रकोटियुगधारिणे नमः ॐ नम इति श्री संजयवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा निधिर्मधिर्मम श्री भगवानुवाच अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे आर्ताविषण्णाशिथिलातपीता कोरेषु च व्याधिशो वर्तमानाः सत्कृत्य नारायण शब्दमात्रं विमुक्ता दुःखा सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणि नमोऽस्तुते ॐ नमो भगवते वासुदेवाय थैंक यू।